नाज़रीन, ड्रामा सीरियल आफत की आज की वीडियो बहुत दिलचस्प है, पूरी देखिएगा। चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब जरूर कर लीजिएगा। मेहरुनिसा बहुत परेशान थी। ये वरीशा कितनी छोटी है, खुद से माँ के घर गई थी मगर बीजान को कहा वहाज और शिफा इसका मजाक उड़ा रहे थे। बर्दाश्त नहीं हुआ और चली गई। जैसे ही वरीशा कमरे से बाहर आती है, मेहरुनिसा कहती है तुमने बीजान के सामने झूठ क्यों बोला? वरीशा कहती है मैंने कोई झूठ नहीं बोला। और ये आप कौन से झूठ की बात कर रही हैं? मेहरुनिसा कहती है यही कि तुम शिफा और वहाज के रवैये की वजह से उनको छोड़कर चली गई थी। ये तो मैं भी अच्छी तरह जानती हूँ कि उस वक्त तुम लोगों के साथ वहाज नहीं था और तुम्हारी इस हरकत की वजह से जानती हो कि शिफा और वहाज कितने परेशान हुए। कहां कहां नहीं ढूंढा, उन्होंने शिफा को कितना डांटा। तुमने बीजान को उल्टी स्टोरी सुना दी। वरीशा का झूठ पकड़ा जाता है। वरीशा बजाय इसके कि शर्मिंदा होती, अपनी ताई को कहती है बड़ी अम्मी, किसी की बातें छुपकर सुनना कितनी बुरी बात है। आपने भी कोई अच्छा काम नहीं किया, इसी वजह से मेरी मम्मी इस घर को छोड़ने पर मजबूर हुई होंगी। मेहरुनिसा कहती है मैं तुम्हारा सारा पोल खोल दूंगी। वहां ने तुम्हारी लोकेशन चेक की थी, तुम अपनी माँ के पास थी और मुझे यह भी पता है कि तुम अपनी माँ के पास खामखा नहीं गई थी। शिफा बता रही थी कि तुम किसी का पीछा कर रही थी। बताओ किसका पीछा कर रही थी, कौन था? वर्षा का माथा ठनकता है। ओ तेरी की, ये तो मुझे ख्याल ही नहीं आया। अब क्या होगा? इस वहाज के बच्चे ने तो मेरी फोन कॉल ही ट्रेस कर ली। उसे ये भी पता लग गया होगा कि मैंने डैड से बात की है। मेहरुनिसा चली जाती है। इतने में शीरी भी आ जाती है। मेहरुनिसा से पूछती है क्या हुआ भाभी, आप इतनी परेशान क्यों हैं? अम्मा तो ठीक है ना? और ये वरीशा का पता चला कहाँ गायब हो गई थी? मेहरुनिसा कहती है जाना कहाँ था उसने, एक नंबर की झूठी है। अम्मा को हमारे खिलाफ करना चाहती है। अपनी माँ और अपने सुतेले बाप से मिलने गई थी और यहाँ अम्मा के सामने आकर कहानी घड़ दी कि शिफा और वहाज के रवैये से तंग आकर चली गई थी। ये तो शुक्र है मैंने ये सारी बातें खुद सुन ली। ये तो महक से भी 2 हाथ आगे है। शीरी कहती है भाभी ये तो बहुत गलत बात है। कब तक वरीशा की ये हरकतें आप बर्दाश्त करती रहेंगी? इसके झूठ का पर्दाफाश करें। मेहरुनिसा कहती है कौन यकीन करेगा मेरा? मुख्तार और अम्मा का तो रवैया ही बदल गया है। वो तो वरीशा की हर बात पर आंख बंद करके यकीन करते हैं। मुझे तो वहाज की बात ठीक ही लगती है। कुछ ऐसा जरूर है जो पर्दे में है। पता नहीं ये महक ने अब वरीशा को यहां किस मकसद के लिए भेजा है। शीरी कहती है अगर ऐसा है तो बहुत बुरा होगा भाभी। महक की वजह से तो पहले ही हमारा घर बहुत बड़े सदमे से गुजरा है। मेहरुनिसा कहती है बस आज ही मैं अम्मी से बात करूंगी वहाज और शिफा की शादी की। शीरी कहती हाँ भाभी आप सही कह रही हैं। इधर वरीशा अपने बाप को बताती है सब गड़बड़ हो गया, मेरा ड्रामा मुझ पर उलट पड़ गया है। उन लोगों को पता लग गया है कि मैं उस दिन आप लोगों के पास थी। महमूद कहता है यही तुम्हारी बेवकूफियां मेरे सारे प्लान को बर्बाद कर देंगी। बार बार तुम्हें यहां आने की क्या जरूरत है, कुछ सोचना पड़ेगा। दूसरी तरफ महक कहती है तुम्हें वहां से कोई नहीं निकाल सकता। याद रखना तुम रजा अहमद की बेटी हो और तुम्हें मुख्तार अहमद की बहू बनना है। मैं तुम्हारी शादी वहाज से करवाकर उस घर की मालकिन बनने का ख्वाब देख रही हूं। वर्षा कहती है ये क्या कह रही हैं अम्मी, मुझे उसकी शक्ल पसंद नहीं और आप मेरी उससे शादी करवाना चाहती हैं। महक कहती है हाँ, इसके अलावा और कोई चारा भी नहीं, तभी मेरा इंतकाम पूरा होगा। तुम्हारी ताई ने बड़ी ज्यादतियां की हैं, अब उस घर से मेहरुनिसा भाभी जाएंगी। तुम रानी बनोगी और मैं मलका। वो घर भी हमारा होगा और कारोबार भी। वर्षा कहती है वाकई अम्मी आपकी तो सोच को दाद देनी पड़ेगी। ये कमाल का प्लान है, मगर वहाज से मेरी शादी होगी कैसे? महक कहती है ये तुम मुझ पर छोड़ दो, देखती जाओ कि मैं क्या करती हूँ। दूसरी तरफ मेहरुनिसा अपने शौहर मुख्तार को कहती है मुख्तार मैं सोच रही हूँ कि हम सब बड़े मिलकर शिफा और वहाज की शादी की तारीख रख लेते हैं। बीवी जान कहती है क्या बात है बहू, क्या हो गया है तुम्हें? मैं जरा बीमार क्या हुई, घर के सारे फैसले तुमने खुद करने शुरू कर दिए। मेहरुनिसा कहती है अरे नहीं अम्मी जान, मैं मुख्तार से मशवरा कर रही थी। ये कैसे हो सकता है कि आपकी मर्जी के बगैर इस घर में एक पत्ता भी हिल जाए? जैसा आप कहेंगी वैसे ही होगा। आखिर इन दोनों की शादी तो करनी है ना, एक तरफ आपकी सेहत और दूसरी तरफ आपके पोते और नवासी की शादी। बीजान कहती हाँ बात तो तुम ठीक कर रही हो, मैं भी यही चाहती हूँ कि इन दोनों की शादी जल्द कर दी जाए। वरीशा सुन रही थी, ये बात तो मोम को बतानी पड़ेगी वरना मोम का सारा प्लान खराब हो जाएगा। वरीशा फौरन अपनी माँ को कॉल करती है मैंने आपको एक जरूरी बात बतानी थी। आप सोचती रहेंगी
یہاں وہاج اور شفا کی شادی ہو جائے گی۔ بڑی امی کھانے کی ٹیبل پر وہاج اور شفا کی شادی کی ڈیٹ فکس کرنے کی بات کر رہی تھی۔ مہک کہتی اچھا، یہ لوگ چپ چاپ کھچڑی پکانے کا سوچ رہے ہیں۔ اچھا تم فون بند کرو، اگر کوئی اور بات ہو تو فوراً مجھے بتانا۔ میرے جیتے جی تو شفا اور وہاج ایک نہیں ہو سکتے، پھر تو شیرین کے قدم اس گھر میں اور بھی مضبوط ہو جائیں گے۔ یہ دونوں ماں بیٹیاں اس گھر کی مالکن بن جائیں گی۔ ادھر وہاج اور ورشا گارڈن لان میں ایک دوسرے کے ساتھ خوش گپیوں میں مصروف تھے۔ دونوں کا موڈ بہت خوشگوار تھا۔ ورشا ان دونوں کو ایک ساتھ دیکھتی ہے تو اس کے تن بدن میں آگ لگ جاتی ہے۔ ان دونوں کو جب بھی میں ایک ساتھ دیکھتی ہوں تو میرے تن بدن میں آگ لگ جاتی ہے۔ وہاج شفا پر پانی گرا دیتا ہے۔ شفا ناراض ہوتی ہے۔ وہاج شفا کو منانے لگتا ہے اور اسے کھانے پر لے کر جاتا ہے۔ ادھر وہاج شفا کو چھیڑنے کے لیے کہتا ہے ابھی تو میری اور تمہاری شادی نہیں ہوئی، مجھ سے ابھی سے تنگ آ گئی، ساری عمر مجھے کیسے بھگتو گی؟ ویسے بھی شوہر کو اپنی بیوی پر ایج حاصل ہوتا ہے۔ شفا کہتی ہے کیسا ایج؟ میں میاں بیوی کے معاملے میں ایکول رائٹس پر یقین رکھتی ہوں۔ وہاج کہتا ہے میں میاں اور بیوی کے معاملے میں ایکول رائٹس کو نہیں مانتا۔ میں شادی کے بعد جیسے کہوں گا تمہیں ویسے رہنا پڑے گا، جیسے کپڑے کہوں گا تمہیں ویسے کپڑے پہننے پڑیں گے۔ میری مرضی کے بغیر تم گھر سے باہر نہیں جا سکتی اور نہ میری مرضی کے بغیر تم گھر واپس آ سکتی ہو۔ میرا ہر حکم ماننا پڑے گا تمہیں۔ شفا کا موڈ خراب ہوتا ہے۔ وہاج کہتا ہے ناراض مت ہو، میں تو ویسے ہی کہہ رہا ہوں۔ خود سوچو اگر تمہاری زندگی میں ایسا کوئی خڑوس شخص آ جائے تو کیا کرو گی؟ شفا کہتی ہے اچھا تو پھر میں ایسا کروں گی کہ تمہاری شادی ورشا سے کروا دوں گی۔ وہاج کا موڈ ایک دم خراب ہو جاتا ہے۔ کس کا نام لے دیا یار تم نے، سارا مزہ خراب کر دیا۔ شفا کہتی ہے اور تم یہ کیا کر رہے تھے؟ وہاج کہتا ہے اچھا مذاق ختم، تمہارے ساتھ تو میں سختی اور بے رخی کا سوچ بھی نہیں سکتا۔ میری زندگی میں چاہے کتنی ہی مشکلات آ جائیں ان کا ہنس کر مقابلہ کروں گا۔ جانتی ہو کیوں؟ کیونکہ تم میرے پاس ہو۔ شفا کہتی ہے وہاج اب گھر چلتے ہیں، بہت دیر ہو گئی ہے، موم کی بار بار کال آ رہی ہے۔ وہاج شفا کو اس کے گھر چھوڑ دیتا ہے۔ شفا وہاج کے ساتھ گزارے گئے خوشگوار لمحات کو محسوس کر کے بہت خوش ہوتی ہے۔ وہاج تمہارے ساتھ گزارا گیا ایک ایک لمحہ میری زندگی میں کسی تحفے سے کم نہیں، تم ہمیشہ میری زندگی میں اہم رہو گے۔ میں نے تمہاری دی ہوئی ہر چیز کو آج تک سنبھال کر رکھا ہوا ہے، ان میں میری جان بستی ہے۔ شفا سو جاتی ہے۔ اچانک سے شفا کو خواب نظر آتا ہے کہ وہاج کی شادی ورشا سے ہو رہی ہے تو اس کی فوراً آنکھ کھل جاتی ہے تو سامنے اپنی ماں کو کھڑے پاتی ہے۔ شیرین پوچھتی ہے شفا کیا ہوا؟ تم اتنی ڈری ہوئی کیوں ہو؟ شفا کافی پریشان تھی امی، وہ خواب تھا مگر بہت ڈراؤنا تھا۔ شفا کا پورا جسم کانپ رہا تھا۔ شیرین شفا کو گلے سے لگاتی ہے خوابوں کا کیا ہے، ان کو لے کر پریشان نہیں ہونا چاہیے تمہیں، ان کا کیا ہے، یہ تو زندگی بھر آتے ہی رہیں گے۔ ڈرامہ آفت میں اتنا ہی۔